जय सरना। जय सरना। तो इन्ना गुमला घाघरा एरिया नू कुद्दा लक्करदम, तो सचमुच ई पद्दा गही नामे तेंगते हुए, जो इन्ना हापा मुनी ता जो धर्म बहिन रई, आद इन्ना नलख नना लक्की रई और अगुवाई नना गे चाला आयो तेंगा लक्की रई, तो इन्ना एम बरचकादम, ई पद्दा गही नामे तेंगो और पद्दा गही नामे तेंगते हुए संदेश चिओ। जय सरना। जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो एंग्है नामे हिके पिंकी उराँव और एंग्है पद्दा हिके हापा मुनी। तो इन्ना ई कुर्राक धरती नू नाम इसन आयो बाबा, भाई बहिन, चितरंजन ददा और भी अनिता दई बगय होरमय दव कुन इन्ना चाला आयो और धर्मेस गही दुआ तुरे इन्ना ई कुर्राक धरती नू बरचकम और इसन ओन्टा बसमतिया दई गही उपास और पियास चिचकी रहचा। इन्ना 5 रोज गही उपवास इन्ना अंतिम रई। औंगे इन्ना दव कुन इन्ना नेम आयो बाबा भाई बहिन ददा बगय होरमय गाँव ता पद्दा ता आलय होरमय आयो बाबा संगे बरअर की इन्ना बसमतिया दई गही उपासन तोड़आ गे नाम इसन जुटरका रअदम। औंगे एन तो कुँड़ुख़ कछनखरआ बल्लेन। होरमर गलती सलती ने क्षमा ननके, मगर अक्कुन चाला और धर्मेस गही दुआ तुरु अक्कुन एन कुँड़ुख़ से कछनखरआ लक्करेन। एंग्है चितरंजन ददस और अनिता दई और भी ददा बगय, बाबा बगय रअनय, आर गही नामेन एन बल्ला लक्करदम, मगर दव कुन ई डहरेन एकासे चाला और धर्मेस गही डहरेन दव कुन एदआ लक्करनय, औंगे एन इसन चाला ददस गही ददा एकासे एंगन मीखिया और अपने संगे ले होचर ई कुर्राक धरती नू औंगे एन एवंदम बआ लक्करदम। दव कुन ई चाला धर्मेसिन आयो बाबा दव कुन नीम ई चाला आयो गही धर्मेस गही डहरेन एकोत, धर्म गही डहरेन कालोत, कभी एड़ो और बेड़ो मल मनोत। औंगे एन बआ चाहा लक्करदम कि नेम अंधा मनवा आलम, एमा गे इन्द्रा हूँ लो बुद्धि अकिल ज्ञान मल्ला, मगर इन्ना चाला और धर्मेस गही दुआ तुरु इन्ना दव कुन इसन ई कुर्राक धरती नू बरचकम और इसन एका लेखा बसमतिया दई गही संगे चिआ लक्करदम। औंदम बअर की इन्ना अक्कुन होरमारिन जय धर्मे नना लक्करदम। जय धर्मे। तो नीन हूँ कुछ संदेश चिआ, निंग्है परिचय चिअर की। एंग्है नामे हिके जयमुनी उराँव और एंग्है पद्दा हिके कुर्राक, ग्राम कुर्राक। एन बसमतिया ही दीदी मइय्याँ उपास नंजकी चा, अदी ही संगे चिआ गे एन बरचकी रहचन। चाला अखड़ा खोड़हा ता दीदी हूँ हिकेन, समाज सेवा हूँ नन्दम और एमे दा अगुवाई हूँ नन्दम और हनी सरना सभा नू हूँ मीटिंग गुट्ठी कादम, खोदम इद्दम और एतरेम बआ के जय धर्म बआ ले। जय चाला आयो। तो एन ई आसपास ता आलर होरमन बआ बेद्दन कि नीम हूँ धर्म बहिन गर गही संगे चिआ, इन्ना नम्है समाज, नम्है धर्म बहुत ज्यादा एड़ो बेड़ो मंजा केरा, से ले चाला आयो ने झंडा के रूप नू बरअर की प्रकट मनर की एदा लक्की रई, इदिन समझरा नम्है केतना विचलित मंजकत केरकत, तो नम्है ओन तरह से एरा तो नम्है दिमाग एकदम मतलब कित्तिया केरा समझरा। अन्ने टाइप गही इन्ना नम्है समाज मंजा केरा। और इन्ना नाम धरम ननू आलारिन, धरम करम, अपना समाजन, अपना झंडा गड़ना वालारिन नाम बहुत सारा अनाप सनाप बअदत तो नम्है केतना कमजोरी रई। तो इन्ना अम्म नना, होरमारिन मदद नना, सहयोग नना और उन्दुल नीम होरमर बृहस्पतिवार के उल्ला नू चाला अड्डन काला और प्रेम से, शांति से अपना चाला आयोन पूजा प्रार्थना और बिनती भजन नन्ते हुए अपना खोड़हन, अपना धरमन, अपना समाजन अख़ा समझरा और ख़द्दारिन भी सुख गही रस्ता नू, प्रेम गही रस्ता नू, चाला गही रस्ता नू एदा, ताकि होरमर आर भी आज्ञाकारी मनोर, पढ़ो लिखोर, कोहा कोहा नलख नन्ते हुए भी अपना धरमन अम्म अम्बोर, अन्ने होरमर सोच विचार नना, घोख नना और धरम गही, सत्य गही, प्रेम गही, शांति गही रस्ता नू एका। तो निमदम बअर की एंग्है कत्थन मुंजलदन, ई वीडियो नू होरमारिन शेयर ननके और गोट्टे नू बीड़ना गही नलख ननके, ताकि नीम बीड़ोर, निमा मइय्याँ हूँ धरम करम गही, धर्मेस गही आशीर्वाद मनो, निमा गे हूँ सुख शांति चिओस। जय सरना। जय सरना।